बोल श्री मगरवाड़ा अधिपति माणिभद्र वीर महाराज की जय। आज भाद्रवा सुद 8 ने रविवार तारीख 4/9/2022 आप मगरवाड़ा माणिभद्र दादाना लाइव दर्शन कर रहा छो। આપણે શું ભક્તો દાદાને સ્તુતિ અને સ્તવના કરીશું। ધારેલું શું કામ સિદ્ધ કરવા છો દેવ છા તમે ને વિઘ્નો સકલા વિનાશ કરવા છો શક્તિશાળી તમે સેવે જે ચરણો કરા હૃદયથી તેને ઉપાધિ નથી એવા શ્રી માણિભદ્રદેવ તમને વંદુ ઘણા ભાવથી દેવા સુખ સમસ્ત જનને जैसे सदा जागता सेवा ना करनार ना पलक मां कष्टो बधा कापता सिद्धि सर्व मळे अने भय टळे आपे सदा सन्मते एवा श्री माणिभद्रदेव नमता आनंद थाय अति आनंद थाय अति सरस वसंतदेव सरस्वती पूज्य गुरुना भाई गुण माणिकना गावता सेवकने सुखदाय माणिभद्रवीर ने पाम्यो श्रोत्र जवो शाम रोग शोक दूर हरे नमो शरण शनाम तो पारस तो पौरुष काम कुम सुकार साही बवृदाय सिद्धांत धरनो आधार तुम्हें रत्न चिंतामणि चित्रा विल विचार माणिक साई मारा दौलतनो दातार देव घना दुनिया नमे सुनता करे सन्मान माणिभद्र मोटो मर दीप्य दिव्यमान तो वासी गुजरात खंडे तुझना मगरवाड़ी मोटो मृत कविन सारे काम सेवक ने तुझे कविना एक नंदरेश जिन विधों पूजा करो हुक्म प्रमाण हमेश पूर्व अंगाड़ी कविना माणिभद्र माँ बाप दिल पर दर्शन दीजिए सेवक टाले संताप माणिभद्र महाराज सु उदय करे हरस मूल मंत्र मुझे राखो महारिलाज ओम अस्य उषाय नमः श्री माणिभद्र दिश तुम सदा सर्व कार्य सुसिद्धिम कुरु स्वाहा। हे मगरवाड़ी हम दादा આજના અમારા પ્રાર્થના વંદન આપના સર્વ દાદા સ્વીકાર કરજો સૌ ભક્તોનું કલ્યાણ કરજો આવેલા આપત્તિનું નિવારણ કરજો સૌ ભક્તોને રીતિ સિદ્ધિ અને સ્મૃતિ રાખજો। આજના પવિત્ર શુભ દિવસે આપના શરણોમાં જે પણ ભાગ્ય ચલાવવાના સુખડી નરસિંહનો પ્રસાદ અર્પણ કરે છે તે દાદા પ્રસાદ આપ ગ્રહણ કરજો। ઓમ હ્રીમ શ્રીમ ક્લીમ શ્રી માણિભદ્રવીરાય હસ્તિમના ચિત્રપટે વિશતે સર્વજીવિતાય जलम दीपम अक्षतम फलम निवेद्यम यजामहे स्वाहा। बोल श्री मगरवाड़ी माणिभद्र वीर महाराज की जय।